ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश के बस्तर संभाग म पाछू 2 दिन ले जोरदरहा बरसा के सेती जनजीवन प्रभावित। कुटुमसर ले दरभा जवइया रद्दा म नरवा पार करत बेरा कार सवार एके परिवार के चार झिन लोगन के मौत। बीजापुर जिला म आज 30 झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। 20 माओवादी मन ऊपर राखे गे रिहिस 81 लाख रुपया के इनाम। अउ प्रदेश म आज गणेश चतुर्थी के परब भक्तिभाव अउ उत्साह के संग मनाए जात हे। जगह-जगह विराजत हे गणपति बप्पा। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के बस्तर संभाग म पाछू 2 दिन ले जोरदरहा बरसा होए के सेती इहां के लोगन मन ऊपर असर पड़े हे। जगदलपुर म सोमवार रतिहा ले होवत बरसा के सेती इंद्रावती के संगे संग कतकोन नदिया नरवा म पानी बाढ़ गे हे। जिला म बाढ़ के स्थिति ल देखत सात ठिन जगह म राहत शिविर खोले गे हे, जिहां पीड़ित मन ल राखे गे हे। राज्य आपदा मोचन बल के जवान मन ह 65 झिन लोगन मन ल बाढ़ वाले जगह ले सुरक्षित निकालिन। इहां कोनो-कोनो गांव के लोगन मन ह घर के ऊपर छत म फंसे रिहिन, जेमा माईलोगिन अउ लइका मन घलो शामिल रिहिन। जिला प्रशासन ह वायुसेना ले तुरते मदद मांगे बर बाढ़ म फंसे छह झिन लोगन मन ल निकालिन। एती कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान क्षेत्र म राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 म कुटुमसर ले दरभा जवइया रद्दा म नरवा पार करत बेरा कार सवार एके परिवार के चार झिन लोगन मन बोहा गे। हमर बस्तर संवाददाता ह बताइन कि चारों लोगन के शव बरामद कर ले गे हे। एमा दू झिन लइका घलो शामिल हे। ये परिवार तमिलनाडु के रहइया हरय। उहें, सरलग बरसा के सेती बास्तानार क्षेत्र के सांवगेल बीजापारा गांव म घर के गिरे ले एक झिन मनखे के मउत होगे। एती सुकमा जिला म पाछू 36 घंटा ले होवत बरसा के सेती सुकमा अउ दोरनापाल के बीच कतकोन जगह म पानी भर गे हे। संगे संग गीदम नाला, झीरम अउ दरभा रद्दा म अवई जवई प्रभावित हो हे। जिला प्रशासन ह भारी बरसा ल देखत आम लोगन मन ल सतर्क रहे अउ सुरक्षा नियम के पालन करे के अपील करे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन जापान प्रवास के दौरान बस्तर संभाग म होए जोरदरहा बरसा के सेती बाढ़ के स्थिति के जानबा लीन। ओमन राजस्व सचिव अउ आपदा राहत आयुक्त रीना बाबा साहेब कंगाले अउ बस्तर संभाग के आयुक्त डोमन सिंह ले फोन म गोठबात करके राहत अउ बचाव काम के जानबा लीन अउ जरूरी दिशा निर्देश दीन। मुख्यमंत्री ह अधिकारी मन ल किहिन कि एसडीआरएफ के टीम ल हाई अलर्ट म राखे जाए अउ राहत काम म कोनो प्रकार के कोताही झन बरतय। ओमन बस्तर संभाग के जम्मो कलेक्टर मन ल निचला इलाका के संयुक्त टीम डहार ले ए कार्रवाई करे गिस। ओमन बताइन कि घटना वाले जगह ले सुरक्षा बल मन ह एक ठिन एसएलआर, दू इंसास अउ एक .303 राइफल बरामद करे हे। बीजापुर जिला म आज 30 झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे, जेमा ले 20 माओवादी मन ऊपर 81 लाख रुपया के इनाम राखे गे रिहिस। ए माओवादी मन ह दंतेवाड़ा रेंज के पुलिस उप महानिरीक्षक कमलोचन कश्यप, केंद्रीय रिजर्व पुलिस बल के उप महानिरीक्षक बीएस नेगी अउ बीजापुर जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव के आगू आत्मसमर्पण करिन। ए जम्मो माओवादी मन ऊपर आने-आने घटना म शामिल रहे के आरोप हे। आत्मसमर्पण करइया ए माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत 50-50 हजार रुपया के प्रोत्साहन राशि दे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। राज्य के जम्मो 55 नगर पालिका मन के अध्यक्ष अउ मुख्य नगर पालिका अधिकारी मन देश के सबले साफ शहर म शामिल गुजरात के सूरत के तीन दिवसीय अध्ययन भ्रमण म जाही। पहली बैच काली 28 अगस्त के निकलही, जउन मन 30 अगस्त तक सूरत म साफ सफाई के बारे म जानबा लिही। ए बैच म 28 नगर पालिका के अध्यक्ष अउ मुख्य नगर पालिका अधिकारी मन शामिल होही। त उहें, दूसर बैच म 27 नगर पालिका के अध्यक्ष अउ मुख्य नगर पालिका अधिकारी मन 1 ले 3 सितंबर तक जनप्रतिनिधि, अधिकारी अउ उहां के लोगन मन ले गोठ बात करके शहर ल साफ अउ सुंदर बनाए के तरीका सीखही। अपन अध्ययन प्रवास के दौरान एमन उहां के नगर निगम के सफाई व्यवस्था, कचरा सकेले अउ अपशिष्ट प्रबंधन के संगे संग शहर ल साफ सुथरा राखे बर अपनाए गे कायदा के बारे म बने ढंग ले जानबा लिही। राज्य पुलिस सेवा के सात झिन अधिकारी मन ल भारतीय पुलिस सेवा, आईपीएस, म प्रमोशन करे गे हे। ए बारे म केंद्रीय गृह मंत्रालय डहार ले अधिसूचना जारी कर दे गे हे। जउन अधिकारी मन ल आईपीएस बनाए गे हे, ओमा पंकज चंद्रा, भावना पांडे, विमल कुमार बैस, हरीश ठाकुर, वेदव्रत सिरमौर, राजश्री मिश्रा अउ श्वेता श्रीवास्तव सिन्हा शामिल हे। प्रदेश के संगे संग आज पूरा देश म गणेश चतुर्थी के परब भक्तिभाव अउ उत्साह के संग मनाए जात हे। बुद्धि, विवेक अउ सौभाग्य समृद्धि के प्रतीक गणपति जी के 10 दिन के उत्सव आज ले शुरू होके चतुर्दशी तक चलही। राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश के जम्मो जिला मन म भगवान गणेश के मूर्ति विराजित होवत हे। जगह जगह ढोल नगाड़ा अउ गणपति बप्पा मोरिया के जयकारा के संग गणेश मूर्ति मन ल सार्वजनिक पंडाल अउ घर मन म बैठाए जात हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह गणेश चतुर्थी के मौका म लोगन मन ल बधई अउ शुभकामना दे हवय। रायगढ़ के रामलीला मैदान म अब ले थोरिक देर बाद चक्रधर समारोह के शुभारंभ राज्यपाल रमेन डेका ह करही। 10 दिन तक चलइया ए समारोह म देश प्रदेश के बड़का कलाकार मन अपन प्रस्तुति दिही। समारोह के पहिली दिन केंद्रीय पर्यटन अउ संस्कृति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत के संगे संग केंद्रीय आवासन अउ शहरी कार्य राज्य मंत्री तोखन साहू घलो शामिल होही। चक्रधर समारोह के शुभारंभ के मौका म स्वर्गीय वेदमणि सिंह ठाकुर के शिष्य मन डहार ले गणेश वंदना करे जाही, जेखर बाद दिल्ली के पंडित राजेंद्र गंगानी ह कथक नृत्य पेश करही अउ संगे संग जाने माने कवि डॉक्टर कुमार विश्वास डहार ले काव्य पाठ सुनाए जाही। ए समारोह म पहली बार केंद्रीय संस्कृति मंत्रालय डहार ले इम्पैक्ट लोक कलाकार अउ दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र के कलाकार मन घलो अपन प्रस्तुति दिही। दक्षिण पूर्व मध्य रेलवे रायपुर रेल मंडल म मोबाइल यूटीएस मशीन के सुविधा शुरू करे गे हे। रायपुर रेल मंडल के मंडल रेल प्रबंधक दयानंद ह ए सेवा के शुरुआत खुदे टिकट काट के करिन। ए मौका म रायपुर रेल मंडल के वरिष्ठ मंडल वाणिज्य प्रबंधक अवधेश कुमार त्रिवेदी ह किहिन कि मोबाइल यूटीएस मशीन के सुविधा शुरू होए ले रेलवे स्टेशन म टिकट बर लगइया भीड़ ह कम हो जाही। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग के मुताबिक एक ठिन निम्न दाब के क्षेत्र उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी अउ ओडिशा तट म बने हे अउ संगे संग ऊपरी हवा म चक्रीय चक्रवाती घेरा घलो बने हे। उहें, मानसून द्रोणिका बीकानेर, जयपुर, छत्तीसगढ़ के पेंड्रा रोड अउ जमशेदपुर ले चिन्हित निम्न दाब के केंद्र ले होके गुजरत हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बताइन कि एखर प्रभाव ले अवइया 24 घंटा के दौरान दक्षिण छत्तीसगढ़ के कोनो-कोनो जिला म भारी ले अति भारी वर्षा हो सकथे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के बस्तर संभाग म पाछू दू दिन ले जोरदरहा बरसा के सेती जनजीवन प्रभावित। कुटुमसर ले दरभा जवइया रद्दा म नरवा पार करत बेरा कार सवार एके परिवार के चार झिन लोगन के मौत। बीजापुर जिला म आज 30 झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। 20 माओवादी मन ऊपर राखे गे रिहिस 81 लाख रुपया के इनाम। अउ प्रदेश म आज गणेश चतुर्थी के परब भक्तिभाव अउ उत्साह के संग मनाए जात हे। जगह-जगह विराजत हे गणपति बप्पा। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।